अॼु असां ठाहिण वारा आहियूं सिंधी स्पेशल गुआर पटाटा। हीअ रेसिपी जाम टेस्टी हूंदी आहे एंड काफ़ी ईज़ी बि। तव्हां सोचींदा हूंदव कि अॼु मां सिंधी में छो थी ॻाल्हायां, छाकाणि त सुभाणे असां सिंधियुनि जो वॾो ॾींहुं आहे, नओं साल आहे, चेटीचंड, त सिंधी में ॻाल्हाइणु ज़रूरु ठहे थो। मां निकिता आहूजा स्वागत करे रही आहियां तव्हां सभिनी जो मुंहिंजे चैनल में। त हलो शुरू कयूं। सिंधी स्पेशल गुआर पटाटा ठाहिण जे लाइ असांखे हिननि इंग्रेडिएंट्स जी ज़रूरत आहे। त इहा स्लाइड चेक करियो, वीडियो खे लाइक शेयर ऐं चैनल खे ज़रूर सां सब्सक्राइब बि। सभिनि खां पहिरियों असां कुकर में 2 वॾा चमचा तेल जा विझंदासीं। मां थोरे घटि तेल में ई ठाहींदी आहियां। हिन खां पोइ थोरो ज़ीरो विझी करे ऐं हींग विझी करे हिनखे कुक कंदासीं। हाणे मां हिते कढ़ी पत्तो बि विझी रही आहियां। इन्हनि सभिनी शयुनि खे मिलाए छॾिणो आहे ऐं थूम खे असां सन्हो सन्हो बारीक बारीक कटे छॾियो आहे। हाणे असांखे थूम खे ॻाढ़ो कलर थियण ताईं कंटिन्यूअसली कुक करिणो आहे। त 1 मिंट ताईं तव्हां कुक कंदा। हिन खां पोइ टमेटो प्यूरी यानी कि मां टमाटे खे ब्लेंडर में ब्लेंड करे छॾियो हुयो। 3 खां 4 टमाटा मां हिते खयां आहिनि। इन्हनि सारी शयुनि जी मात्राऊं तव्हां डिस्क्रिप्शन बॉक्स में चेक कयो। टमाटे खे असांखे सुठी तरह सां पकाइणो आहे। त लॻभॻि 5 मिनट्स ताईं असां इहो कंदासीं। हाणे मां हिन में लूणु विझी छॾींदमि ताकी टमाटो जल्दी सां कुक थी वञे। त हिनखे तव्हां मिलाईंदा रहो ऐं 5 खां 6 मिंटनि लाइ इनखे कुक कंदासीं। जॾहिं इहो पंहिंजो तेल छॾणु लॻे थो तंहिंमहिल असां हिन में गुआर विझी छॾींदासीं। मां गुआर खे नंढो नंढो कट करे छॾियो आहे, हिनखे सुठी तरह धोई छॾियो आहे। हाणे असां टमाटे सां गॾु गुआर खे भुनींदासीं 5 मिनट्स जे लाइ। हाणे असां सुका दाणा विझंदासीं। सारा सुका मसाला जेका आहिनि हाणे ई विझां थी मां गुआर विझण खां पोइ। त 2 चमचा दाणा विधा आहिनि। इन खां पोइ ॻाढ़ा मिर्च, मां सावा मिर्च बि पीसे छॾिया हुया टमाटे सां। हैड विझंदासीं ऐं गरम मसालो। हाणे इन्हनि सभिनी शयुनि खे असांखे मिक्स करे छॾिणो आहे। सुठी तरीक़े सां तव्हां मिक्स कयो ताकी सभु हिक ॿिए सां कंबाइन थी वञनि। त हिन खां पोइ असां पटाटा ऐड कंदासीं। जीअं त हीअ गुआर पटाटा जी भाॼी आहे त पटाटनि खे थोरो वॾो ई कट कयो जीअं मां कट कया आहिनि, ताकी उहो सब्ज़ी में ॾिसणु अचनि ऐं सुठा लॻंदा आहिनि। माए वांगुरु ॻड़ी वेंदा आहिनि, यानी कि तव्हांजी भाॼी हिकदमि परफेक्ट ठही आहे। त हिनखे बि असां 5 मिंट लाइ मिक्स कंदासीं। हाणे थोरो सो असां पाणी विझंदासीं, क़रीबन अधु कप जे अराउंड। इनखे हिकु दफ़ो मिलाए छॾींदासीं ऐं पोइ सीटी हणाईंदासीं। 2 खां 3 सीटियूं तव्हां हणायो जेसि ताईं पटाटो ॻरे नथो। त मां हिते 3 सीटियूं लॻाईंदमि। पहिरियों 2 लॻाए करे चेक कंदमि। हाणे 3 सीटियुनि खां पोइ हे ॾिसो सब्ज़ी तयारु आहे। मां तेल 2 चमचा ई विधो आहे। तव्हांखे लॻे थो वधीक विझिणो आहे त तव्हां पंहिंजे हिसाब सां वधाए घटाए सघंदा आहियो। त इहे ठही चुकी आहे। त सिंधी स्पेशल गुआर पटाटनि जी सब्ज़ी रेडी थी चुकी आहे। तव्हां ॾिसी सघो था केॾी लाजवाब लॻी पई आहे ऐं पटाटो बि सुठी तरह ॻरी वियो आहे। त तव्हां बि ठाहियो, इनखे फुल्के सां गॾु खायो, गरम गरम फुल्के सां। ऐं मूंखे कमेंट में ॿुधायो कि हीअ रेसिपी तव्हांजे लाइ कीअं रही। इन वीडियो खे पंहिंजे सिंधी भाउरनि भेनरुनि सां शेयर कयो, लाइक कयो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो। ॿियो, सिंधी में ॻाल्हाइण में बिल्कुलु बि शर्म न कयो। सिंधी असांजी मातृभाषा आहे। चेटीचंड जूं सभिनी खे लख लख करोड़ करोड़ वाधायूं। आयो लाल, सभई चओ झूलेलाल। मुंहिंजे सभी सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स खे फॉलो कयो। इंस्टाग्राम निकिता कुकबुक, फेसबुक, यूट्यूब, ट्विटर निकिता आहूजा। मां निकिता आहूजा मिलां थी तव्हां सां ॿिए एपिसोड में। तेसि ताईं प्लीज़ पंहिंजो ख़्यालु रखो ऐं ख़ुशि रहो।